प्रिय, सबसे पहला काम करे वाला हमें, अधिकार चलावे वाला ना हमें, यहोशू होखे या कालेब होखे। और दूसरा, पूरा मन से परमेश्वर के सेवा कैले के कालेब। आई जाए विषय के हमनी का बाइबिल में देखी जा, यहोशू के किताब 14वां अध्याय में 3 गो जगह में पूरा रीति से ये बात के हम देखे लीजा। गिनती के किताब 14 अध्याय 22 पद से हम पढ़त हई। उ सब लोग जे हमरा काम के, हमरा महिमा के जंगल में जौन हम कैले रहली, आश्चर्य कर्म देखला पर भी 10 बार हमार परीक्षा कैले और हमरा बात के ना मनले। ऐसे जौना देश के विषय में हम उन्हन लोग के पूर्वज से हम शपथ खैली, ओकरा के देखे ना पहिन जा। अर्थात जितना लोग हमार अपमान कैले बा, ओकरा में से केहू ना ओकरा के देखे ना पाई। बाकी यह खातिर के हमरा दास कालेब के साथ और ही आत्मा बा, और उ तो पूरा रीति से अनुकरण कैले बाणे, पूरा रीति से यानी पूरा मन से। एगो अच्छा अगुआ के समानतः अच्छा मन होखेला। अधिकार चलावाला अधिकारी के अच्छा मन ना होखेला। कालेब के विषय में परमेश्वर कहत हमें कि इनकरा में और ही आत्मा बा। उतने नहीं, ई पूरा रीति से हमार अनुकरण कैले, हमरा हुकुम के पालन कैले, हमरा हुकुम के अनुसार कैले। पूरा रीति से, पूरा मन से जवन हम काम दिहली, वो काम के पूरा मन से ऊ पूरा कैले। यदि केहू के पूरा काम करे के बात, अगर केहू के पूरा काम पूरा रीति से करे के बात, उनकर मन उमा होखे के चाही। हमार मन पूरा रीति से हमरा काम में होखे के बा। बाकी ऐसन ना होकर के अपना मन के आधा काम में लगौली जा और आधा मन के कहीं और लगौली जा। तो बहन लोग सुनी जा, खाना बनाओ समय मन अच्छा रही तो अच्छा खाना बन जाई। यदि खाना बनावला में ना होके कहीं और होई, या तो नमक या मिर्चा अधिक पड़ जाई। हाँ कहत हो कि ना। और वैसे ही ड्राइविंग करत समय राउर मन ड्राइविंग में होई तो का होई, रउआ अच्छा से गाड़ी चला सकीला। मान ली तोहर पत्नी भोजन बनावत हई, रउआ जाके झगड़ा करब तो का उ अच्छा खाना बना पाई है का? नमक होके मिर्ची होके ज्यादा पड़ जाई और ओकर स्वाद बिगड़ जाई। और वैसे ही जैसे आप घर से बाहर जात हई और पत्नी झगड़ा कैली तो रउआ के 2 बात सुनौली, तो घर से निकल के रउआ अच्छा से बाइक चलाइब का? कार अच्छा रीति से चला पाइब का? ऑफिस जाके अच्छा से काम कर पाइब का? संभव नहीं खे। रउआ एगो बात जानीला, सामान्यतः जीवन दुर्घटना होखेला, लगभग 50% दुर्घटना एक्सीडेंट सवेरे के समय होखेला। घर में जवन पत्नी या पति घर में झगड़ा करेलन, झगड़ा कैला के बाद बाइक में घर से जालन तो पति पत्नी ज्यादा एक्सीडेंट करेलन। सबसे ज्यादा दुर्घटना होखला के कारण रउआ जानत हई, घर में शांति ना होला। और वैसे ही नौकरी में दिहल गईल काम के ना कैला के मुख्य कारण है घर में शांति नइखे। ऐसे शांति रहित रहला के कारण जानत हई रउआ, अधिकार उ पति के या पत्नी के अधिकार हो सकेला, अधिकार चलावे के स्वभाव हो सकेला। बहुत से पत्नी में कौन सा स्वभाव काम करेला? पति के ऊपर अधिकार चलावे के स्वभाव। एक बार एगो बहिन फोन करके कहत रहली कि ओ समय फोन हम ही उठौली। बताओ बहन, हम कौना विषय खातिर प्रार्थना करी? हमार पति बिल्कुल बात नहीं सुनत, हम कौना विषय खातिर प्रार्थना करी? हुए तो हम कहत हई हमार पति के हमरा बात के सुने के बा। बहुत लोग के सोच यह होला कि हमार पति हमरा बात के सुने। हमार सवाल बाटे कि पति के बात पत्नी सुनी है कि पत्नी के बात पति सुनी है? बाइबल के अनुसार देखी तो पति के बात पत्नी के सुने के बा। अबही के संसार के रीति के अनुसार पत्नी के बात पति के सुने के बा। जवन पति पत्नी के बात सुनेला उनकरा घर में शांति बा, हाँ कहब कि ना? बाकी जवन पति सोची है कि हमार पत्नी के बात सुने के बा तो वो घर के हाल बुरा होई। तरोरी विषय में का बा कृपया सुनी। घर में तानाशाही। बाइबल में एगो तानाशाह बाड़ी, उनकर नाम है इजबेल। उहे घर में शासन चलावतड़ी और देश के शासक उहे बाड़ी। और उनकर पति आहाब पत्नी जवन कहेली उहे करेलन। सुनी जा, बाइबल बतावेले कि
पत्नी के बात सुन के जे अपना आप के नाश कर लिहलस, अहाब जैसन केहू दूसर नइखे। जौना घर में पत्नी अधिकार चलावे के कोशिश करेली, ऊ घर नाश हो जाला, ऊ परिवार टूट जाला। और वही समय एगो पति अच्छा अगुआ ना हो करके शासक के समान अधिकार चलावेला होखेला और मूर्ख होखेला त, आदेश देवे वाला होखेला त, और खाली अपना सुख और स्वार्थ के देखेला त वो घर में शांति ना हो सकेला। यदि आज रहुआ अपना घर में अधिकारी के जैसे बानी तो परिवार ना बन सकेला, राउर परिवार ना बन सकेला। यदि रहुआ ध्यान से जांचब त कालेब सच्चा मन से परमेश्वर के उपासना कैले, पूरा रीति से उनकरा के दिहल गईल काम के ऊ पूरा कर पौले। आज रहुआ जवन भी काम करत हई ओके पूरा मन से करे के बा। परमेश्वर चाहत हमें कौनो भी काम आधा मन से मत करी। प्रिय, कुछ दिन पहले एगो घटना घटल, ऊ हर रोज हमके याद आवेला। जब जब याद आवेला हमरा के दुख होला। का हम बतावत हई, हमारा छोटा बेटा के नाखून थोड़ा बढ़ गईल रहे। ऐसे बढ़ल देख के हम कहली कि तोहार नाखून बढ़ल बा, ओके काटी ला। ठीक बा डैडी, हम काट ले, बाकी गिटार बजावे खातिर थोड़ा नाखून बड़ा होई त बहुत अच्छा होला। गिटार बजावे के नाखून अच्छा होला तू कहत हव, बाकी केहू देखी तो तोहरा के कही कि आलसी बाड़, यही से अपना नाखून के काट ला। हम कहली। कुछ दिन के बाद हमनी का दोनों जना डाइनिंग टेबल पर रहली जा। जब हम उनकरा नाखून के देखली त हम कहली नेल कटर लिया के हम खुद तोहरा नाखून के काट देब। ऊ कहले नहीं डैडी, हम खुद काट लेब। कहला से नहीं नहीं हम काटब। तब कहले काटी, बाकी थोड़ा बड़ा रखी, एकदम छोटा मत काटब, थोड़ा बड़ा रखी है। ठीक बा, हम कहली। ऐसन कहत हम सावधानी से हम काटत रहली, बाकी हमार मन वहां पर ना रहल। हमार मन वहां ना रहल, हमार मन कहीं और रहल। हम कुछ सोचत रहली और काट दिहली। काट दिहला से का भइल, बेटा जोर से चिल्ला के रउआ चमड़ा भी काट दिहली, वहां तक कट गई, चमड़ा भी काट दिहली। फिर देखला से नाखून दिखाई ना देत रहे। ये सब हम काहे बतावत हई जानत हई? हम नाखून काटत समय अपना मन के स्थिर ना रख पौली त कहीं और काट दिहली। यह गलती हम कैली। अब हमार सवाल बा, हमरा जीवन भर में फिर हमार बेटा कबहू नाखून काट द कहीं है? रउए बताई। ऊ कबही ना कहीं है। नहीं डैडी, हम ही काट लेब डैडी। ई काहे खाती? हम देखली तू कैसे काटेला। यानी एगो अवसर ऊ हमके दिहले, वो अवसर के हम ठीक रीति से उपयोग ना कर पौली। भरोसा के साथ अपना हाथ के ऊ हमके दिहले, बाकी हम नाखून काटत समय वो भरोसा के हम रक्षा ना कर पौली। जीवन में ऊ कभी भी अपन हाथ नाखून काटे के हमरा के अब ना दे सकेलन। ई एगो छोट विषय बा, बाकी हमरा के एगो बड़ा पाठ सिखा दिहलस। प्रिय, कोनो व्यक्ति के हाथ में हो, या कोनो कानून के हाथ में होखे, या कोनो पेशा के हाथ में होके, यदि हाथ सौंपत हई त सामने के व्यक्ति उनके दिहल गई वो जिम्मेदारी के और उनकरा के दिहल गई वो अवसर के सही उपयोग ना करिए त वो अवसर फिर ना मिली। रोआ के समझ में आयल? हमरा पर केहू भरोसा करके कोनो काम के हमके सौंपे त ऊ नौकरी हो सकेला, व्यापार हो सकेला, सेवकाई हो सकेला, कोनो जिम्मेदारी हो सकेला, एगो जीवन हो सकेला, कोनो वस्तु या वाहन हो सकेला। एगो व्यक्ति के हमनी के हाथ में दिहला से यदि हमहन जिम्मेदार रहित व्यवहार करे के त फिर हमहन का कभी भी उनकरा भरोसा के जीत ना पावे के। हम ये विषय के रउआ के बतावत हई कि अपना काम के जिम्मेदारी से करे के बा। यही से बाइबल कहले कि जौन काम तोहके सौंपल गईल बा ओके पूरा सामर्थ्य के साथ कर। परमेश्वर जौन काम तोहके सौंपले बाड़े ओके पूरा सामर्थ्य से कर। ऐसा ना हो के रउआ यदि पूरा सामर्थ्य से ना होकर के अविश्वास के साथ रउआ करब तो दूसरा मौका रउआ के शायद ना मिली। पूरा मन से वो काम के रउआ ना करब तो शायद रउआ के दूसरा मौका ना मिली। हमार बेटा हमके बहुत प्यार करेलन, आदर करेलन। दूसरा अवसर हमरा के दिहन कहल मुश्किल बा। दिहल गईल अवसर के हमके जो
ओके पूरा मन से ना कैली, यही से दूसर मौका मुश्किल बा। छोट नमूना बा, बाकी अद्भुत पाठ के सिखावेला। अपना जीवन में कौनो काम पूरा जिम्मेदारी से ना कैला से दूसर मौका मुश्किल बा, असंभव बा। प्रिय भाई बहन, नौकरी मिलल बड़ा मुश्किल होता। रउआ जवन नौकरी करत होई, दिहल गई जिम्मेदारी के सही रीति से ना करब त फिर से मौका मिलल मुश्किल बाटे। जे सेवकाई में भाग लेत बाटे, जवन सेवकाई रउआ के मिलल बा, परमेश्वर के अनुग्रह से रउआ भाग लेत हई। ओ सेवकाई में जिम्मेदारी से रउआ भाग ना लेब त दूसरा मौका शायद रउआ के ना मिली। ए विषय के रउआ मत भूली। प्रिय, हम पूरा दिल से चाहत हई। प्रिय, एगो प्रचारक अपना काम के पूरा दिल से कैले। लगभग 150 बरिस पहले, अंदाज से लगभग 150 बरिस पहले, वो प्रचारक के एगो स्थान में गेस्ट स्पीकर के रूप में बुलावल गईल। पता न का भइल, वो कहाँ गईल रहले नइखे मालूम, बाकी वो जगह पर गईलन त और देखले तो वो कलीसिया में केहू ना रहल। उनके छोड़ के का करे के बा कुछ समझ में नइखे आवत रहे। यही बीच में 10 बरिस का लड़का वहां आइले। वो 10 साल के लड़का आके चुपचाप बैठ गईले। हमके गेस्ट स्पीकर के रूप में बुलाल गईल बा। यहाँ कलीसिया के लोग, कलीसिया के अगुआ, क्वायर केहू नहीं खे। का बात बा? यहाँ खाली 10 बरिस के लड़का आके बैठल बा। का करे के बा नइखे मालूम। लेकिन गेस्ट स्पीकर जौन आइल रहले, अतिथि के रूप में आइल रहले, वो परमेश्वर के सेवा करे वाला रहले। उनके सौंपल जिम्मेदारी के वो पूरा मन से पूरा करत रहले। हम यहाँ परमेश्वर की आराधना करे आइल हई, वचन बांटे आइल हई। ये काम हमके करे के बा। प्रचारक का के ले जानत हई, वहाँ खाली 10 बरिस के लड़का रहले। प्रचारक उठ के प्रार्थना के साथ आराधना के शुरू करे के वो प्रार्थना शुरू कैले। गीत के गावे के कह के किताब निकलने और कुछ गीत के वो गौले। फिर भजन संहिता पढ़े के और भजन संहिता पढ़ ले। वचन के ध्यान करे के कह के वचन के पूरा कलीसिया भरल रहला। जैसे वो प्रचार करे वैसे ही, ठीक वैसे उतना ही समय वो वचन के प्रचार कैले। वो वचन के प्रचार कैले। सामर्थी वचन दिहला के बाद वो आखिरी प्रार्थना के कैले और आशीष वचन भी दिहले। वो 10 साल के वो छोटा लड़का वहाँ में बैठल रहले। प्रिय, उतने ना, वो 10 साल के वो लड़का वही दिन के सुनल गईल वचन के अनुसार अपना जीवन के, या वही दिन सुनल गईल वो वचन उनकरा जीवन के बहुते प्रभावित कैलस। वही दिन वो सेवक का कैले कि जानत हई, उनके जवन जिम्मेदारी दिहल है वचन प्रचार करे के, वहाँ केहू ना रहल। 10 जना भी ना रहले। 10 बरिस के लड़का भैला पर भी परमेश्वर जवन कहलन उ कैलन। पूरा मन से, पूरा दिल से उ कैले। वो 10 साल के लड़का एक दिन बड़ा हो गई। बड़ा भइला के बाद वो एगो फैसला कैले। एगो महान वरदान से भरल उ अपना आप के साबित कर दिहले। रउआ जानत हैं प्रिय लोग, विश्व के इतिहास में महान महान व्यक्ति, फिल्म्स 10 कमांडमेंट्स होखे, या सैमसन एंड दलीला होखे, या किंग ऑफ किंग्स प्रभु यीशु मसीह के जीवन के विषय के फिल्म हो सकेला। और क्राइस्ट ऑन द क्रॉस नाम के सिनेमा हम सिनेमा कहिला, बाकी इंग्लिश में फिल्म्स। रउआ में बहुत से लोग 10 कमांडमेंट्स देखले होखी। और वैसे ही सैमसन एंड दलीला, ऐसे जवन मसीही सिनेमा हमनी का ना कहे के, बाकी मसीही फिल्म्स जवन आयल बाटे वो सब के बनौले हवे। उहे 10 बरिस के लड़का बड़ा भइला के बाद में परमेश्वर के ये बहुमूल्य सच्चाई के सगरी दुनिया तक पहुंचावे के बा। प्रिय, उनका नाम है सिसिल बी डी मिले। प्रिय, एगो सेवक उनके दिहल जिम्मेदारी के पूरा मन से जब वो कैले त 10 साल के लड़का के जीवन में वो संदेश इतना उनके अधिक प्रभावित कैलस कि वो सोचले कि बड़ा भइला के बाद हम बाइबिल के जे सब पढ़ेला, ये बाइबल के संदेश के हम सबके दिखा दे, सबके हम सुनाए। प्रिय, अमेरिका देश में उनके सामान्यतः अमेरिका के मूवी फील्ड के इनके पितामह के रूप में कहल जाला। इतना महान प्रोड्यूसर के रूप में और इतना महान डायरेक्टर के रूप में
ऊ आदमी अपना आप के प्रकट कैले, रउआ कारण जानत हई एगो सेवक उनकरा के सौंपल गई जिम्मेदारी के पूरा मन से ऊ निभावले, तबे खाली ई संभव भइल। कालेब के जीवन में हम देखत हई जाकि वो अधिकार चलावे वाला ना हुए, और दूसरा पूरा मन से परमेश्वर के सेवा कैले। तीसरा लोगन के शांति प्रदान कैले। 12 लोगन में से 10 लोग आके का बतौले जानत हई, परमेश्वर हमनी के दूध और मधु बहे वाला देश के देवे के कहले हमन ना। सच्चाई ई बा कि हमनी का वो देश में कौनो भी हाल में अपना कदम ना रख सकिला, काहे कि जवन लोग वहां रहेलन ऊ भयानक और बहुत ही ऊंचा ढील डौल के लोग रहेलन। एक बार वो वचन के पढ़े के आई, गिनती के किताब कैसे ऊ लोग डरा दिहले, देखे के आई कैसे अधिक डरा दिहले। 13 अध्याय 27 पद। ऊ लोग मूसा से कह के ई बयान दिहले, जौना देश में रउआ हमनी के भेजले रहली ओमे हमनी का गैली जा, सचमुच में दूध और मधु के धारा बहता, और वहां के उपज में से यह बा का बा। 23 वचन। तब वो एस्कोल नाम के नाला तक गैले, वहां से एगो डाली अंगूर के गुच्छा समेत तोड़ लिहले, और दूगो आदमी वो लाठी पर लटका करके उठा के लेके गैले। 2 लोगन के उठावे के पड़ल। दूध और मधु के धारा बहे वाला देश, बहुत तायत से उपज दिखाई देवे वाला देश। तो हम लोग जाके वो देश के देखा जा। उ गईले और वहां से सैंपल लेके अइले। वापस लौटल 12 लोगन में से 10 लोग ई कहत हमें कि वो दूध और मधु बहे वाला देश हवे, एमा संदेह नहीं खे। देखी जा वहां के उपज के, देखी जा वहां के अंगूर के गुच्छा के कितना बड़ बा। ओकरा बाद ऊ का कहत हमें 28 वचन के रउआ देखी, बाकी वो देश के निवासी बलवान बाड़े और उनकर नगर गढ़ वाला बाटे और बहुत ही बढ़न बाटे। और फिर हमनी का वहां अनाक वंशी के भी देखली जा। दक्षिण देश में अमालेकी बसल बाड़े और पहाड़ी देश में हित्ती, यबूसी, यमोरी लोग रहेलन, और समुद्र के किनारे किनारे और समुद्र के तट पर कनानी लोग बसल हमें। बाकी काले प्रजा के लोगन के सामने चुप करावे के मनसा से कहले, यानी का विचार बा, शोर बा, हल्ला गुला बा, गड़बड़ी बा। जब ये 10 लोगन के कहल गई कि जाके वहां से वो देश के भेद लेके आवाजा। परमेश्वर जौना देश के देवे के प्रतिज्ञा कैले हमें, वो देश कितना सुंदर बाटे, वहां दूध और मधु के धारा बहेले, देख के आवा कहला से वो देश में रहे वाला लोगन के ऊंचाई और उनका डील डॉल के ये सब के देख के अइले और का बोलने जानत हई, हमनी से बिल्कुल ना होई। वो देश में कदम रखला के चांस ना हो। ई हा उनकर लियावल गई रिपोर्ट। लोगन के बीच में गड़बड़ी और भय छा गईला से वहां के लोग, जब वो लोग बहुत डरा गईले, तब कालेब उठ करके मूसा के सामने सगरी लोगन के ऊ चुप करा के कहले, शांत रह जा, शांत रह जा, तोहके डेराए के बिल्कुल जरूरत नहीं खे। प्रियो ध्यान दें जा, कालेब शांति के देवे वाला हमें, लोगन के शांत करावे वाला हमें। जहां भय और गड़बड़ी रहे वहां शांति लेके अइले। कई बार कुछ लोगन के हम देखिला शांत वातावरण के भी अशांति में बदल देवेलन जा। शांति से रहे वाला लोगन के बीच में अशांति के लियावे वाला, शांति से रहे वाला परिवार में अशांति के लिए वाला लोग। प्रियो घर में बच्चा और परिवार शांति से रहे, तब आवेलन उ आदमी के ह बताई जा। बस आवे भर के देरी बा, खिड़की या दरवाजा से वो बेटा या बेटी देख के मम्मी मम्मी आवत हमें। के आवत हवे बताई? चोर ह, लुटेरा ह, हत्यारा ह? के आवता प्रिय? और के ह? उनकर बाप हमें। मम्मी मम्मी
आवत हमें। बस इतने। पूरा घर में भय, बच्चन में भय, पत्नी में भय। वो आदमी घर में आ जाई त घर के सामान पटकेलन, बच्चन के मारेलन, पत्नी के मारेलन, पूरा घर के उथल पुथल कर देलन। केहू बाटे का यहाँ रउआ घर में आयब त बस पूरा घर में गड़बड़ी, पूरा घर में शोर। उस दिन 10 जना के जरिए लियावल गईल उ समाचार उस सगरी लोगन में गड़बड़ी और भय उत्पन्न कर दिहलस और शोर पैदा कर दिहलस। ऐसन समय में कालेब नाम के एगो अच्छा अगुआ शांति के समाचार लेके अइले। असली समाचार के लेके वो अइले। गड़बड़ी और भय से भरल लोगन के बीच में वो शांति लेके अइले। प्रिय भाई और बहन सुनत हई, एगो अच्छा अगुआ शांति के देबेलन और एगो अधिकारी गड़बड़ी के पैदा करेलन, भय के उत्पन्न करेलन, शोर के उत्पन्न करेलन। हम पूछत हई, आप अपना घर में एगो अच्छा अगुआ के रूप में शांति लेके आवे वाला हैं कि एगो अधिकारी के रूप में, अधिकार चलावेला के रूप में? एक बार सोची। महान प्रेमी पिता परमेश्वर विशेष संदेश के जरिए बतौली कि एगो अधिकारी और अगुआ में का अंतर होला। कालेब के जीवन से हमनी के स्पष्ट रूप से सिखौली। कालेब पूरा मन से राउर सेवा कैले, शांति के लोगन में बांट दियले। पिता हमहन आलसपन के छोड़ के, अधिकार पावे वाला स्वभाव के हमहन छोड़ करके विश्वास योग्य अगुआ के गुण के साथ में कालेब के जैसे राउर महिमा कर सकी और रौरी साथे रह के हर उम्र में हमनी के राउर सेवा कर सकी। जा मदद करी, यीशु के नाम से मांगत हई पिताजी, आमीन। हमार पता बा कलवरी, पोस्ट बॉक्स नंबर 30, कुकटपल्ली, हैदराबाद 72।